તો ગાંધીનગરમાં કોંગ્રેસ નેતા હિમાંશુ પટેલે પોતાના જન્મદિવસની માત્ર ઉજવણી પૂરતો સીમિત ન રાખતા જનસેવાનો સંકલ્પ લીધો છે। આ પ્રસંગે તેમણે હિમાંશુ સાંભળશે નામના નવા જનસંપર્ક અભિયાનની શરૂઆત કરી, જેના માધ્યમથી સામાન્ય લોકોની સમસ્યાઓ સાંભળી તેના ઝડપી નિરાકરણ માટે પ્રયત્ન કરવાનો દાવો કરવામાં આવ્યો છે। कार्यक्रम दरमियान पाटीदार शहीद परिवारों ने सहाय गायने राष्ट्रमातानो दरज्जो आपवा सहित कुल 35 मुद्दाओं सरकार समक्ष रजू करवामां આવ્યા હતા। उपरांत नीट परीक्षा दरमियान अमदावादना विद्यार्थीना मौतनो मुद्दो पण उठाववामां આવ્યો હતો। हिमांशु पटेल सरकारने आ તમામ માંગણીઓનો નિકાલ કરવા માટે 31 ઓક્ટોબર સુધીનું અલ્ટિમેટમ આપતા ચેતવણી આપી છે કે જો આ માંગણીઓ સ્વીકારવામાં નહીં આવે તો ઉગ્ર ઉપવાસ આંદોलन શરૂ કરવામાં આવશે। पाटनगर नेटवर्क न्यूज़ना चैनल हेड रोहित नायाणी पण खास उपस्थित रह्या हता। जोड़े राखी अमे लड़ीशुं अने साथे साथे जो नहीं थाय तो हूँ आज आ मंच पर जवाबदारी पूर्वक कहूं छुं के 31 ऑक्टोबरे सरदार पटेलनी जन्म जयंती हूँ अमरनाथ उपवास पर बेसीश अने जो नहीं करे तो हूँ गुजरात में मारो समाज मारा पाटीदारों हूँ गुजरात की अंदर गामे गाम तालुका तालुका मथके आ मोटा प्रश्नों मैं आ जोयुं तो हूँ कोई समाज ज्ञाति में एवुं मानतो नथी पण छतां पण मैं मारा समाजना प्रश्नों जो हूँ ना करूँ तो बीजो समाज तो मारा पर शुं भरोसो मूके ए लागणी साथे अमे आ सरकारने 31 ऑक्टोबरनु सरदार जयंतीना दिवस सुधी आ 2-3 प्रश्नों जो उकेली जाए 14 पाटीदारों परिवार में एक रोजगारी आपवानी बात हती। लायकात प्रमाणे पट्टावाड़ा होय तो पट्टावाड़ा, क्लार्कना सक्षम होय तो क्लार्क, जे बी होय एनो कंईक रस्तो करवानी बात करवा अमे विनंती करीशुं।